छोरो आज सुबह बारे निकलियो है, हाल तक पाछो घरे कोनी आयो है। ना तो कोई ने बता जावे, ना कोई ने केर जावे। चालो, कपड़ा तो धुपी आगा, जिते कोई दूजो काम करूं। लागे लाट साहब पधारगा। सिद गयो तू? सुबह निकलियो घरूं बारे, कणे की उडीकूं मैं, हैं? चक्की पर जार गऊं पिसार लेर आणा, जको तो लायो गयो कोनी, सुबह को ई रोतो फिरे, सिद गयो तू? अरे, अरे, माँ, शांत हो जाओ, शांत हो जाओ। मारी बात सुनो, आशीर्वाद दो माँ, आशीर्वाद। आशीर्वाद? हाँ, अरे थे देखो काई हो, माँ ने प्रणाम करो, आ मारी माँ है। हाँ, प्रणाम मम्मी जी। हाँ, मम्मी जी? मारे तो एक ही बेटो है, कोई बेटी है ही कोनी। आ नई कटूं आयगी मम्मी जी केबा आली मने? अरे माँ, आ थाकी बेटी कोनी है, आ थाकी बीनणी है, बीनणी। हैं? बीनणी? मैं तो थारो ब्याव ही कोनी करियो, हाल तक थारी सगाई कोनी करी, बीनणी कटूं आयगी? हाँ माँ, म्हे दोनों कॉलेज के मायने एक सागे पढ़ता। मैं ऊं ब्याव करबो चाहूँ, आ मारू ब्याव करबो चाहे, पर ई घरवाला मानी कांटा कोनी मानी, ई वास्ते आ घरू भागर आयगी, मैं इने भगार लियायो। आ भागर आई है थारे सागे? हाँ माँ, अब भागर तो आयगा माँ। माँ, थाकी बीनणी पहली बार आई है, स्वागत करो, नई बीनणी को तो स्वागत करया करे ने, स्वागत करो बीनणी को। स्वागत करूं? माँ, ओ काई है? स्वागत करूं थारो। हैं? बड़ो भारी मोटो चोखो काम करायो जको स्वागत करूं थारो। इयां स्वागत थोड़ी करया करे माँ। सुनो जी, थे तो कियो कि थाकी मम्मी आपां की आरती उतारी, ए तो। हाँ, उतारी ने, उतारी ने। वो तो मारी माँ को लाड है, मने तो मारी माँ इयां ही करती रहे। माँ, मारो तो स्वागत नी करियो तो कोई बात कोनी, बीनणी की तो आरती उतार दो। हाँ, आरती। हाँ, बेटा को स्वागत कर दियो, जण बीनणी की आरती तो उतारनी चाहिए। हाँ, आरती उतारी माँ। हाँ माँ, नई बीनणी की आरती तो उतारो। मम्मी पापा आज तक कदी मारे ऊपर हाथ कोनी उठायो और थाकी माँ मने थप्पड़ मार रही है। माँ, इयां काई करो थे? आरती तो थाली उतार्या करे माँ, थाली आरती उतारो। अरे बेटा जी, काई है कि जका टाबर आपका मायतां की मर्जी हूँ ब्याव करे ने, मायत केवे जटे ब्याव करे या मायत की सहमति हूँ ब्याव करे ने, बे की आरती ने थाली हूँ उतार्या करे। थाके ज्यान की कुमाणा औलादां जकी भाग भाग र ब्याव कर कर आवे ने, बे की आरती तो थप्पड़ां और चप्पलां हूँ उतारनी चाहिए। मैं तो सोचूं कि चक्की के ऊपर गऊं पिसाबा ने गियो हुलो, मने काई ठा हो कि ओ तो इयान का करम करे। अरे माँ, सुनो तो। थे तो कियो कि थाकी मम्मी आपां दोनां ने देखर बहुत खुश हो जाई। ए तो बिल्कुल भी खुश कोनी लागे मने। अठे तो सब कुछ उल्टो ही उल्टो लाग रियो है। मारो तो स्वागत ही थप्पड़ हूँ होयो है। माँ काई है, मन की घणी चोखी है। माँ इयां ही कह दिया करे। ले, चालो माँ, चालो। वो तो काई है कि माँ आज गऊं कोनी पिसार लायो ने, ई वास्ते माँ थोड़ी नाराज होयोड़ी है। अबार गऊं पिसा देऊं जण माँ राजी हो जाई। चालो मायने चालां, हाँ, अठे कोई गली वाला देख ले। थे तो इयां करो, माँ के ने मनाबा की कोशिश करो। माँ ने साफ कह दो, मैं तो बीनणी बणर आई हूँ और अठूं अब कठे कोनी जाऊं, अठे ही रहूं। पछे माँ ने माननो ही पड़ी है। माँ ने मनाबा की कोशिश करो। हैं, चलो, आजो। चलो, अब मैं काई करूं? का पापा ने ध्यान पड़ी तो मने हजार बात सुनाई, रिश्तेदारां में पड़ोसियां में ध्यान पड़ी तो ए भगवान, ओ काई कर दियो। आजो, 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 मायने आजो। माँ, अब मैं थाको बेटो हूँ, अब मान भी जाओ, ब्याव तो कठे ना कठे करनो ही हो तो मैं कर लियो। थे ही मनाओ माँ ने। मम्मी जी, मैं थाके बेटा के साथ में भागर आई हूँ, मारे घर ने छोड़र आई हूँ। इको मतलब ओ ये कि मैं थाके बेटा हूँ अब शादी कर ली, इयां ही समझ लो। तो ई हिसाब हूँ अब मैं थाके घर की बहू होगी। हाँ। तो अब यान का सब कुछ करबा के मायने की कोनी पड़्यो। अब तो थे मन बस सीधा सीधा थाके घर की बीनणी स्वीकार कर ल्यो। देखो मैं बालिग हूँ, पढ़ी लिखी हूँ, सब कुछ मारी मर्जी हूँ कर री हूँ, तो ईंके मायने कोई दूसरो कुछ कर भी कोन सके। अब मैं ही थाके घर की बहू हूँ। हाँ, सही केवे, सही केवे। माँ, अब इने बीनणी मान ल्यो, अब आ ई थाकी बीनणी है। अरे बिना अकल की ढोर, तन्ने पूरी दुनिया के मायने ओ गधेड़ो ही मिल्यो ब्याव करबा वास्ते, ओ मिल्यो तन्ने? अरे इमें तो अकल कोनी, तू तो थोड़ी घणी अकल दिखा लेती, तू तो थोड़ी घणी समझदारी राख लेती, वो तो। देख लड़की, मैं तने जाणू तो हूँ कोनी, लेकिन एक माँ होबा के नाते मैं तने ओ ही केवूं कि टाबरां ने हमेशा ब्याव बठे ही करनो चाहिए जठे बेंका मायत केवे, है ना? मायतां के सहमति हूँ, मायतां की रजामंदी हूँ ब्याव करनो चाहिए, क्योंकि मायतां ऊपरा कर चाल्योड़ा टाबर जिंदगी के मायने कदी राजी कोन रेवे, कदी खुश कोन रेवे। और देख, तू मने समझदार लागे, चोखा घर की लागे, ई वास्ते मैं तने सावळ केवूं, हाल तक कीं कोन बिगड़ियो। थे भाग री आया हो, कोई बात कोनी, गलती होगी, तू पाछी थारे घर जा परी, थारा मायत तने माफ भी कर देई और बे पाछी भी अपना लेई, और इको तो इलाज मैं कर देऊं। मम्मी जी, अब तो ओ म्हारो घर है। हाँ, हाँ, अब ओ थाको ही घर है। ओ घर तो है ना म्हारो है, म्हारो। दोरो घणो बणायो मैं ओ घर, भाग र आयगी, ओ घर म्हारो है। है थारो नेरो ही। ए सगळा थारा करम है, थारा। नहीं, नहीं माँ, आ तो बा कहावत है ना कि घर बीनणी को भी तो हुया करे ना, बा कहावत है। म्हारे केबा को मतलब है मम्मी जी, ओ म्हारो ही घर है, ए म्हारा पति है, थे म्हारा सासू जी हो, ई घर का सब मेंबर ही म्हारा है, और मैं ई घर की बहू हूँ। अब तो मैं अठे ही रहूँ मम्मी जी, अब मैं कठे ही कोनी जाऊँ। हाँ बिल्कुल माँ, अब आ कठे कोन जावे, आ तो अब अठे ही रही। अरे म्हे काई कंवारो राखां तन्ने, जियां तियां कर परणा ही देता कठे ना कठे तो। म्हाने ध्यान है कि इसी थारी शकल ही कोनी के तन्ने कोई छोरी देवे, पर तोई परणा लेता तन्ने। पर म्हाकी मर्जी के बिना, म्हाने पूछ्या बिना इने घर में लेर आबा की कठे जरूरत ही तन्ने? ओ समाज, आ दुनिया, ए रिश्तेदार ना तो म्हाने ढंग ऊं जीबा दे, ना ही थाने जीबा देई। देखो माँ, थे चाहे कुछ भी करो, अब आ ई थाकी बीनणी है और आ अठे ही रही। तन तो बैठा बैठा ने टुकड़ा घाला ही हाँ, अब इने और घालना पड़ी है ना। तू म्हाकी छाती पर कम मूंग दळो जको इने और लियाई अठे। देख बेटा, तू म्हारो घणो ही लाडलो बेटो है, मैं थारो घणो ही लाड राखूं, लेकिन इको मतलब ओ कोनी कि मैं थारी और एक कोई दूजी की बेटी की जिंदगी खराब करबा देऊं तने। जा, इने अबार के अबार पाछी के घरे छोड़ र आ, थारे घरे जा परी बाई है, थारे घरे जा परी। इयां भाग र आयोड़ी ने बहू मैं तो कोन स्वीकार करूं, चाहे कुछ भी हो जावे, जा थारे घरे पाछी। मम्मी जी, अब थे चाहे कुछ भी कहो, लेकिन ओ म्हारो घर है, मैं ई घर की बीनणी हूँ, मैं तो अब अठे ही रहूं बस। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, अठे ही रही अब माँ, कठे कोन जावे, अब घर छोड़ र, अब बठूं आयगी आ, अब मैं लेर आयो हूँ इने, अब अठे ही रही। अरे नाजोगी औलादां, हाल तो टाइम है, समझ जाओ, टाइम बीत्या पछे पछतावा के अलावा कीं कोन रेवेलो थांके हाथां में। नहीं मम्मी जी, थे चाहे कितनी भी कोशिश करो, अब मैं ई घरूं पाछी कोन जाऊं। अब तो बस मैं थांक लोगां के सागे और थांक बेटा के सागे ही रहूं। विनाश काले विपरीत बुद्धि, इंसान को टाइम खराब चाले ने, जण ऊंट पर बैठोड़ा ने कुत्तो खावे, जियां तने खायो। हैं? चोखो भलो घर के मायने बैठो, चोखो भलो पढ़ाई करो, चोखो भलो ब्याव कर देता, सब हो जातो, लेकिन काई ठा क्यां को हिड़क्यो कुत्तो खायो तने, जको तू छोरी ने भगार अठे ले आयो। मने कोई कुत्तो कोन खायो माँ। बुद्धि घास चरबा ने गई है थारी तो। मतलब मायने बर्तन पड़िया है, जा धो ले जार, जा। हैं? हैं, हाँ कीं कोनी है, तने म्हारे घर की बीनणी बणर रहणो है ने, तू म्हारी बीनणी बणबो चावे ने अठे घर की? हैं? ई लफंगा की लुगाई बणबो चावे है ना तू? तो अब जण तू ई लफंगा की लुगाई बणर ई घर में आयगी, म्हारी बीनणी बणगी, तो बीनणियां ने तो काम करनो पड़े। बैठी बैठी ने रोटियां कोई कोन घाले बीनणियां ने। जा, मांय जार बर्तन धो। बर्तन धोऊं मैं? के थारी कबूतरी ने मांय जार बर्तन धोवे ज्यूं। ल्यायो इने भगार अठे। हाँ, हाँ, माँ केवे जियां करो। थे तो कियो कि भागर गया पछे आपां शादी करां, बढ़िया बढ़िया जगह माथे घूमबा जावां, बढ़िया बढ़िया होटल में खाणो खावां, बढ़िया बढ़िया रेवां। और थाकी मम्मी तो अठे म्हारे कनूं बर्तन धुला री है आता आता ही। तो ए बातां इने काई केवे अबे? तो किने केऊं? ए म्हारा पति है, एने ही केऊं। किस्या सात फेरा खाया जको पति है, भागर ही तो आई है। पति है, बर्तन धो ले जार चुपचाप, कई ने। माँ, मैं इको पति हूँ और आ थाकी बीनणी है। ओ, आ म्हारी बीनणी है? हाँ? मने तो ध्यान ही कोनी हो। अठीने आ तो, अठीने आ। हाँ, हाँ माँ, बताओ, आयगो माँ, काई केवो? ई भागर आयोड़ी बीनणी ने के के मांयने जार बर्तन धो, नी तो थारे साथ साथ ईंकी पूजा भेळी कर दूंला बाहर अठी। जा बर्तन धो। थे मने इयां कियां केवो? मारो मतलब है बर्तन धो ल्यो जी। माँ केवे तो धो ल्यो, पछे माँ ने मनाणो है, कोन मनाणो है, बर्तन धो ल्यो। मन ध्यान ही कोनी हो कि थाके घर के मायने थाकी की चाले ही कोनी। थाके तो थप्पड़ पर थप्पड़ पड़ री है, थाकी वजह ऊं मारे भी पड़ गई एक, और ऊपर ऊं बर्तन और धोणा पड़ी मने। हाँ। माँ गी परी बर्तन धोवा ने, देखा, मारे केता ही गी परी, माँ थाको काम आसान होगो, अब आ सगळो घर को काम कर ले माँ, इने अठे रेबा दो माँ, थाकी बीनणी बणर है। इयां तो काम कोनी चाले, की ना की तो मन करनो ही पड़ी, नी तो आ तो अठे टिक कर रह जाए, अबार सगळा ने ठा पड़ जाई, और सगळा ने ठा पड़ता ही तो सपना तो दिखाया कि भागर गया पछे बढ़िया बढ़िया जगह घूमबा जावां, और अठे मन बर्तन धोणा पड़ रिया है, और बे भी बे लोगां के घर में जका ने मैं जाणूं ही कोनी। हे भगवान, इण घर में लेर आयो हूँ, जणे कोई तड़ा तड़, तड़ा तड़ चाटा पड़े है। अठे रे जण काई हाल हुई। अरे, आयगा थे? की सर्दी के मायने ठंडा पाणी हूँ बर्तन धो धोर मारा तो पूरा हाथ ही खराब हो गया। बर्तन धो दिया? थाक गई मैं तो बर्तन धोती धोती। घर ऊं भागी जण कोन थाकी की? हैं? भागता टाइम तो थाने थकान हुए ही कोनी। अठे घर के मायने काम करता थकान हुए है तने? माँ, थाकी बीनणी सगळा बर्तन धो दिया। चोखो धो दिया तो, इने कह दे जार शाम को खाणो बणा देवे जू। काई? अब थाके घर के मायने खाणो भी मैं ही बणाऊं? क्यों, थारी माँ तने घर के मायने खाणो बणाणो कोन सिखायो? मारी माँ तो कदी मारे कनू पाणी को लोटो कोन भराती। मैं पढ़ाई करती, ई वास्ते बा तो बस वो ही कहती, तू पढ़ाई कर। हाँ, तू कियाण की पढ़ाई करती, वो तो मन दिखे। मैं ही सोचती कि मारो बेटो पढ़बा ने जावे कॉलेज में, अब ध्यान पड़ियो मने किस्यो को पढ़्यो है वो जको। बहुत बढ़िया पढ़ लिया थे, अब काम करो घर का। थाकी माँ मन ताना के ऊपर ताना मार्या जा री है और थे खड़ा खड़ा देख रिया हो। हाल तो मैं ही ताना मारूं, थोड़ा दिन पछे तो पूरी दुनिया और समाज सगळा ही लोग ताना मारी। जण कठे लुकता फिरो, कुण कुण ने जवाब देता फिरो, कुण कुण का मुंडा बंद करता फिरो थे? इने की केवो कोनी पाछो, इने काई केवे, ए तिल्ला में तेल कोनी है, यूं कोन बोलीज बाळो की। गजब बेइज्जती है। बेइज्जती पर बेइज्जती। थाकी माँ मन ताना के ऊपर ताना मार्या जा री है और थे खड़ा खड़ा देख रिया हो, इने की केवो कोनी पाछो। हाँ, केवूं ने, केवूं ने, माँ। चुप। तू काई मारे सामी सामी जबान करे? अरे आज की आपका मायता की सगी कोनी हुई, बा आपां की सगी कठूं हो जाई? और तू जको माको सगो कोनी हुयो, वो इको सगो कठूं हो जाई? और बियां भी बीनणी सा, भागर आयोड़ी बीनणी ने तो दुनिया भागर आयोड़ी केई, चाहे थे कित्तो भी चोखा बण जाओ, चाहे थे कित्ता भी कुछ कर ल्यो, भागर आयोड़ी तो भाग्योड़ी रेई। और काल ने थारा टाबरा ने सगळा यही केई, भागर आयोड़ी बीनणी का टाबर आयगा। ओ जको थे चोंचलो है ना, प्यार, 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 ई प्यार ऊं जिंदगी कोनी निकले। जिंदगी रोटी खाया निकली, पीसा कमाया निकली। थे कमाबाळा कठूं हो? इकी तो शकल दिखे मने, ओ किसो कमाबाळो है जको। ओ तो रावळ रोटियां जीमे, इने तो रोटियां ही मैं घालर देवां। गजब बेइज्जती। माँ, इतनी काई बेइज्जती करो मारी? ए तो है ना, माँ बाप उठावे इतना नखरा बेटियां का, क्योंकि बेटियां में की लाडली होवे। इयां भाग भाग जावो ना दूजा छोरा के सागे, जण कोई थाका नखरा कोन उठावे। भागर आयोड़ी भाग्योड़ी रही, कुण उठावे भाग्योड़ी का नखरा? हाँ? काई हुयो? बुरी लाग री है मारी बातां? मन के मायने तकलीफ हो री है, ताना सुणीजे कोनी, काना मूं खून आ रियो है? तो सोचो कि आ मैं एक जणी थाने अगर ताना मार री हूँ, थाऊं कोनी सुणीज रिया है, तो आ पूरी दुनिया जद थाके खिलाफ खड़ी और थाके ऊपर हंसी, थाके ऊपर ताना मारी, अठा तक कि काल ने थाके जका जन्म ले बे टाबरा ने भी ताना मारी, जण कियाण को लागी थाने? काई तू ओ चावे कि हमेशा के वास्ते पूरी दुनिया, रिश्तेदार, समाज, लोग सब तने भाग्योड़ी बीनणी केवे, भागर आयोड़ी बीनणी केवे? ओ चावे तू यान को, सुणबो चावे तू यान को शब्द हमेशा के वास्ते? क्योंकि दुनिया भी सिर्फ लड़कियां ने ही गलत समझ्या करे, एन छोरा ने, लड़का ने कोई गलत कोन केवे। लेकिन मैं आ गलती कोन करूं, गलती थाके दोनां की है। तू भागर आई है तो थारी भी गलती है, ओ भगार ल्यायो है तो इकी भी गलती है। लेकिन मैं एक माँ हूँ और तू भी कोई की बेटी। मारो ओ फर्ज बणे कि मैं तने सही रास्तो दिखाऊं, पछे थारी मर्जी है कि तू बी पर चाले या नहीं चाले। समाज आ दुनिया थान दोनां ने तो ताना मारी जका मारी, थाका मायता ने भी जिंदा कोन रेबा देवे, बेने भी हर जगह परेशान करी, हर जगह नीचो दिखाई। अरे बेटा रो मत, देख गलती होगी कोई बात कोनी, लेकिन मायत टाबरा की गलती माफ कर दिया करे, थारा माँ बाप भी कर दे, माने भी ई दलदल की करनी पड़ी। आंटी जी, आप सच कह रहे हो, मारू गलती होगी। मैं यान की गलती दोबारा कदे ही कोन करूँ, कदे ही कोन करूँ। मन मारे घरे जाणो है, मारे घरे। तू चिंता मत कर, मैं खुद थारा मायता कन तन छोड़ रहा हूँ, हैं? चल। अरे माँ, थे इने छोड़बा जाओ, मैं काई करूँ पछे? तू? ओ तो सिर्फ स्वागत है, पाछी आर थारी पूरी आरती उतारूं, रुक तू।